أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. تختی نمبر 2 مرکبات मिले जुले हल्फों को मुरक्कबात कहते हैं, जैसे अलिफ, लाम, लाम अलिफ, जीम अलिफ, लाम अलिफ, मीम अलिफ, लाम अलिफ, बा अलिफ, लाम अलिफ, लाम जीम, लाम अलिफ, लाम बा, लाम अलिफ, बा लाम बा, काफ, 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 काफ बा, काफ ता, काफ अलिफ, काफ अलिफ, बा काफ ता काफ ता काफ ता, बा ता सा नून, या बा अलिफ, ता अलिफ, सा अलिफ, नून अलिफ, या अलिफ, बासीन, यासीन, नून सीन, तासीन, थासीन, थाजीम, ताहा, नून खा, याहा, बाजीम, बामीम, यामीम, नून मीम, तामीम, थामीम, बाया, या, नून या, ताया, ताया, नून बाला, तानून लाम, बाया लाम, या तालाम, सालाम, नून बानून, बानून नून, ताया नून, या तानून, सानून, नून या नून, जीम, हा, खा, हासा, खाबा, जीम ता, ताहाता, या जीम बा, صاد حابا، با خاتا، تا ها باتا، ياها تاها، ياها با، باها ألف، باها ميم، دال، ذال، را، زا، جيم دال، خا ذال، جيم را، خا زا، يا را، تا زا، ميم دال، كاف ذال، فا را، ميم زا، سين، شين، صاد، ضاد، طاء، ظاء، سين لام شين لام، صاد باء، طا باء، ضاد ألف، سين راء، شين قاف، ضاد ياء، ضاء ألف، عين، غين، همزة، عين زاء، غين راء، صاد عين، ضاد غين، با عين دال، تا غين دال، همزة،
हमज़ा अलिफ की शक्ल में, हमज़ा वाव की शक्ल में, हमज़ा या की शक्ल में, फ़ा क़ाफ़ वाव मीम क़ाफ़ वाव फ़ा वाव फ़ा क़ाफ़ लाम क़ाफ़ फ़ा लाम या फ़ा हामीम काफ मीम लाम मीम तामीम तामीम ता